ए तमन्ना, ए बेटी, ए रुक जा, ए। ए मेरी लाडो, रुक जा ना, ए बेटी, ए तमन्ना। तमन्ना, उठे। माँ नू के जगाण लाग रहे हो? नू थोड़ी नू उठेगी, बेहोश हो रही है माँ या। तो होश आवे जब आपे उठ लेगी। सुणै कोनी ये? माँ, मैं पाणी लाण लाग रही हूँ। डोका क्यों चलाओ माँ? मैं ठाऊँ ना इसने। खड़ी हो। माँ, गट जाएगा, किते लाग जाएगा यो। माँ, लाग जाएगा पानी यो। मार। सुणै है के? देख, हाँ, हाँ, होश आ गया। उठ ले। हाथ पकड़ के ठा दे। ठा इने। माँ बोल ले, खड़ी हो। खड़ी हो। ठीक सै ना? तमन्ना, मैं तन्ने पूछूं सूं, ठीक सै ना? हाँ भाई, मन्ने न्यू बताओ, कड़े थे तम? थे कड़े? घरां कोन थे? मैं तो घेर में जा रही थी माँ। घेर में जा रही थी। मैं थोड़ी सी बार बाहर चली जाऊं, थमने तो उधम पेड़ा ठाणा। न्यू भी देख लिया करो, आदमी कौन कड़े है। या घर तै लिकड़ी सै, गाम के बीचों बीच गाल में के भाजी गई सै, सारा गाम थू थू करेगा। किसने कोन देखी होगी, पर थम तो इतने बेगोल हो रहे हो ना, थारे तो समझ में कोनी आंदी। माँ, मोनू की दादी का अटैक पड़ रहा था, मैं उसने लेके जा रहा था। और तेरे ला अटैक है, घर की इज्जत रे उछल दी हांडे गलियां में, को नहरिया पर को, वाह रे। तो इज्जत का क्या हो रहा है माँ? इज्जत तो ठीक है। फिर माँ, हमने बेरा भी तो कोनी, हम के करने थे आड़े। और अगर माँ गई भी है या मरण ने, तो इसकी भी तो कोई मजबूरी रही होगी। दुख पाया जावा आदमी नू, चाह में थोड़ी जावा है। हाँ। के मजबूरी रही होगी? परेशान हो गयो। कौन करा परेशान है? तू, तू करे है माँ परेशान हमने। अरे मन्ने के कही है, क्यों मरण गई थी तू? इतनी बंदिश लगा रखी तने, घर में थोड़ी रवां हम। हमने नू लागा हम जेल में रवां। जिंदगी जी ना रहे, हम काट रहे हाँ। अर यो सूट भी मैं नू ही पहर के गई थी कि थारे किसे के पिछाण में ना आऊं। अच्छा। और सुख शांति ते मर जाऊं। न्यू इतनी तावली गेला ना छूटे इस जिंदगी ते। अरे जिंदगी मिली है तो संग ढंग ते तो जी ल्यो, सुख ते तो काट ले उसने। मन्ने क्या बंदिश लगा रखी है? तू जीण देवे है के? अरे मैं न्यू कहंदी हूँ, थम ओल्हा पर्दा में रहा करो। तो ओल्हा पर्दा में तो हम रवां हाँ। घर के भी नियम हो हैं। कौन से नियम? टेम तै काम करे, टेम तै उठे, कोई आएगा ही। कोनी होंदा, मन्ने नू बता दे तू। अच्छा, एक तो कसूर करे, गाल के बीचों बीच भाजी गई है खेतां में के। तने वो कसूर तो दिख गा, तने मरण का अपनी जिंदगी दाव पर लगा रखी थी मन्ने, वा ना दिखी तने। मर जाए ना तो 10 दिन पलड़ पे बैठ गए और पंडा छूट जाए। न्यू कह दे खेत में गई थी, पैर तिसल गया, पर ईब। हाँ तो मर जान देती, क्यों लेके आई हमने? हाँ, लोगां पे न्यू कुहा द्यां कि इनकी बहू नहर में डूबण खातर भाजी जा थी, हैं? लोग तो इब्बे भी न्यू कहे हैं, किसी सासू भगवान किसे ना ना दे। अरे, तेरी बहू है या, तेरे पे या ना संभाली जांदी, जे घर की जिम्मेदारी दे दूं तो साम लेगा? ये काम करण खातर छोड़ के मरे था तेरा बाबू। अरे, टोकरी तले दाबण जोगे थे तम। किसी ने कैद में रखे थे, बंद बस हो के। अपने घर में रहना कैद हो है के? हाँ। फिर तो मेरे ते थारी कैद बड्डी से। किससे बात करण लाग रहे हो थम? और क्यों डरो हो इससे थम? बाबू तेरी वजह ते मरे है माँ। मैं इनकी माँ सूं। और मन्ने बाप तेरा पति था। बस। तेरे मार दिया। चुप है। बस। बस ये चुप करना ही आवे। एक भी बोल नहीं। तो जबान बंद कर देगी, लेकिन यो समाज बोला, इसने ले जा, पितर ले जा ना, नहर में तो ना डूबी, पर ई मार दूंगी। बस ए माँ, रुक। डोका खोल। बा, रुक जा ना माँ। के सारे पाछे क्यों लागी रहा? पहले दुखी हो रही है। तने न्यू नहीं रखी गई है, क्या खातर गई है डूबण ने, और पकड़ी नहीं गई। काल पांदी गई। अच्छा, काल पांदी मरी है, मेरे ते काल पा रही है कि तेरे ते? मेरे ते तो तू भी काल पा रहा है, मर फिर, और इसने लेके मरिए। बस, बस है माँ, बस। मन्ने आगे इस घर में कोई भी हंगामा नहीं चाहिए। कोई कोन करदा, बैठ जा तू आराम से। अपने जो नेम टेम है ना, वो बनाए रखो ना, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। सारे अपना रहे माँ, तू थोड़ी सीळी रहा कर। मैं सीळी रहूं, यो घर न्यूए कोनी बांध के रख्या जा। तो बंध रहा है, कौन सा खिंड रहा है? कसर ए कोनी बंधन में तो। इब तो नौकरे जाके तो खिंड जब लोगां की बहू नहर में डूबण खातर भाजी हांडे तो कसर ए कोनी। मजबूर करे तू डूबण पे। स्कूल का छोरा आया था। हाँ, के कह था? न्यू तो काकी नया ट्रैक्टर ल्याए हाँ। अच्छा। बोई बुवाई करनी हो तो बता दियो। हाँ, करवावांगे तो भाई, बोई भी करावांगे, बुआई भी करवावांगे। बोले, दुनिया तै 2 रुपये घाटे लूंगा बोले। हाँ, वो घर का छोरा सै, सुथरा काम करेगा। और फिर बेचारे गरीब सैं, वो ट्रैक्टर भी करा लोन पोन पे लिया है। और लोन पे मिले सै, किस्तां में दें सैं आजकल, न्यू कह दें सैं भाई किमे ना है तो किस्तां में ले। ले बेटी। यो के है? हैं? शर्म तो कोन्या के रै? चा ताई तो ठीक सै, फिर पल्ला उघाड़न का के मतलब है? अरे। माँ, हाथ में चा ले रही थी, आप हैं? उघड़ गया पल्ला। अच्छा, बहुत स्याणी है तू तो, तेरे तो पल्ले भी आप उघड़ जा हैं। कोई बात कोनी, बालक सै। मैं बात करूँ हूँ स्याणा। अरे करे फिर। थोड़ा है सावधान रह तू भी। आराम तै समझा दे। हाँ, तो बैठ जा, बैठ जा। अरे पी ले चा चुपचाप। तो नू धमका करे के? मेरी बात सुन, इज्जत आबरू नाम की कोई चीज होया करे, और ना ज्ञान हो ना, तब मैं सिखा दूँ हूँ। माँ, ये साड़ी थोड़ी रिपटणी है और तब मत बांध्या करे, पर्दा बना दे मेरी सुसरी का, ठीक है? उस पर चोभे में गड्डी रहेगी, तन पर नहीं होनी चाहिए। ये साड़ी है माँ। हाँ, नई और दिवा दूंगी, कोई बात कोन्या। रुपये तो लागेंगे, इज्जत तो फालतू कोन्या। यो तो तेरा सुसरा है, इतना बहुत शुक्र मान अक यो न्यू ना करवा रख्या, यो इतना रखवा रख्या है, पर इसने है ना सलीके तै राख। माँ, सुसरा भी तो बाप बरोबर। हाँ, वो है बाप के बरोबर, ना के बाप। अरे कोई बात ना, स्याणी। मैं बात करन लाग रही रे। तू बात का पतंगड़ बनाओ सै। पड़ जाएगी तेरे ऊपर। तू बालक मेरी गेला बतला लिए, इतना घणा बतलाण का चाहता है। कह दे, तो मानना तो आज कोनी। बात सुने, जब बेटी ने ससुराड़ में घाला है ना, तो मैं मानू हूँ, अक सासू माँ बरगी होनी चाहिए और सुसरा बाप बरगा होना चाहिए, लेकिन वो बरगे हो हैं, होते कोन्या। समझ में आई? इज्जत राखना बहू का परम कर्तव्य हो है। तू न्यू रहेगी, तेरे बालकां ने के सिखावेगी? हैं? आजकल ये हांडे हैं परकटी, पैंट बुरसट पहर के, ये सिखावेगी? मर्यादा में रह। गलती हो गई माँ। हाँ, गलती होगी, आज पाछे नहीं हो। आज पाछे कोनी होगी, जानबूझ के कोनी उघड़ा पल्ला, गलती ते उघड़ गया था। या तेरी गलती माफ सै, ना तो मन्ने छोरी पसंद न्यू और ना मन्ने बहू पसंद। मैं अदब में रही हूँ ना, तो मैं भी न्यू चाहूँ हूँ। अब सबके मदब में रहो। मैं देखी हूँ के घर के बाहर ना बिना घूंघट, बस तो रपट ले। जा बेटी, और तू बैठ। हाँ, ये बोल। ये बोल, बात का बतंगड़ नहीं बना करे सै। मैं कहूँ, तू अपने कंट्रोल में रह। कंट्रोल की? बालक कंट्रोल में राखण की जिम्मेवारी माँ की हो है। ये मैं रखूँ हूँ। धणी का काम हो है बाहर कमाना। हाँ। तू कमा। यो कंट्रोल कोनी, यो दबाव देना हो सै। और आजकल के बालक कोई दबाव कोनी माने। तड़के छोड़ के चली गई, किमे कर लिया, तो 9 बन बीघा कट जाएगा, समझ गई? इन बातां की खोल करके ले आई थी। खोल करके। समझ गया? हाँ। ना बेरा हो तो। खोल ले, कोई लिखा पढ़ी कोनी हो रही, जबान की कोई वैल्यू कोनी आजकल। कड़े बावली और चक्कर काटे। तू अपनी आत्मा ने साफ राख, दूसरे की आत्मा ने साफ माफ कर दूंगी। हाँ। और घर की बातां में इंटरफेयर ना करेगा ना, तो फायदे में रहेगा। अच्छा, मैं घर ने कौन रहंदा, गलत बात होगी तो किस तरह? के बीच में बोलेगा के तू? हाँ। ये इतने सारे रुपये गिणन लाग रहे हो, किस काम के हैं ये? क्यां ती गिणन लाग रहे हो, क्यां ती कमाण लाग रहे हो? के बात है? बात आगे काम नहीं आओगे? ये तो फिलहाल तो काम नहीं आंदे ना। एक बात बताओ, कदे अपनी कमाई तै, कदे म्हारे खातर चूड़ी लेके आए हो दोनों भाई? कुछ चीज लेके आए हो? अब ये थारे खातर लेके आए हम। न्यू बता, तेरे हाथ में चूड़ी कोनी। क्यां की कमी है? किमे कमी हो तो कहंदी सुथरी लागे। कमी तो क्यां ही चीज की कोना, पर अपने कमाई ते लेके आए हो के कोई चीज? मैं नू पूछूं हूँ। खुद लेके आए हो के थम? अरे खुद ल्यावां, चाहे माँ ल्या के दे, कोई ल्या के दे, सामान तो मिला है तमने। तो सामान तो बस घरां नू भी आवा है। अपनी मर्जी तै कते घुमाण लेके गए हो, किते खुआण प्याण ने लेके गए हो। आज का टाइम में सब अपना आप घूमण जावा है, शॉपिंग करण जावा, पर ना म्हारे तो यो जेल है, जेल तै बाहर नहीं जा सकते। मतलब? दाल रोटी अड़े खाणी है हमने जिंदगी भर। मतलब तने घूम के आना है, हैं? तो म्हारे भी तो किमे अरमान है, हम भी नू सोचते ब्याह हो जाएगा, अपना आदमी घूमण जावांगे, खाण पीण जावांगे, मौज मस्ती करांगे। नू ब्याह करया था क्या हमने? एक हमने इसी सासू मिलेगी निर्भाग। वो पॉलिथीन उठा के ल्या। के है इसमें? उठा तो ल्या, सारा सौदा खुद की उठण की हिम्मत ना थी, मैं आगी तो यार थैली ले पकड़ो। बस ड्रेस। मेरी ड्रेस? तू ए कह थी कि मैं ल्यांदा कोनी, न्यू कोनी करदा, वो कोनी करदा, ले। इसमें तो जींस और यो टॉप है, ये किसके हैं? इसमें तो लहंगा हो, ये तेरे सै अर तन्ने पहरने हैं। अरे दिमाग खराब हो रहा है, मैं पहरूंगी इन्ने? थारी माँ ने कोन जानते के? जान तै मार देगी, मन्ने फांसी का कोन लटकणा। बस, होगी तेरी हवा टाइट, इतना ए दम सै। ना, वा बात कोनी, मतलब ये जींस टॉप ल्याणे जरूरी थोड़ी थे, साड़ी भी तो ल्या सको थे। के लांचे चाल रहे वो ले आंदे, और कुछ ले आते कि ये मैं पहर के कित, और वो भी बाहर जाऊंगी घूमण ने। मैं ना जा सकती, मरणा कोनी मन्ने माँ धोरै। ये साड़ी, लांचे, ये पहरदी तन्ने सारी उम्र होगी, कदे पहर के देख लिया कर इन्ने। अरे थारी माँ पहरण दे के? मौका है। मन्ने कोनी बेरा पहरण दे के ना पहरण दे, मन्ने तेरे ते ल्या दिए ने, तो तन्ने ये पहरने हैं काल, और घुमा के ल्याऊंगा। समझ में आगी? फिल्म लाग रही, फिल्म दिखा के ल्याऊंगा। तेरा काम सै पहरेगी ना पहरेगी, मन्ने दे दी तेरे ते ल्या के। तो उड़े तो साड़ी पहर के भी तो जा सकां हाँ। साड़ी पहर के माँ का सुभाव का तो हमने बेरा, हाँ, हम छोटी सी गलती मन्ने सारा सुभाव का बेरा, मन्ने तेरे ते बता दिए बस। अरे ले, रपिए, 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 ये वो, ले, धर ले इन्ने, तेरे खातर हैं, बर्तन खातर। अर तैयार हो लिए कल टाइम पे, चलांगे घूमण। यो शौक पूरा करना तेरा। या कौन सी आफत गल म घाल दी मेरे? पहर लिए तो भी मरगी, ना पहरे तो भी मरगी, मरणा सै इतनै। पर पहरूं तो मैं भी कोना, मन्ने कोनी मरणा आड़ै। देख लेगी बुढ़ड़ी, जान तै मार देगी मन्ने तो या। गलती तो हुई है मेरे तै, पर इब इसका भुगतान मैं क्यूकर करूं? एक बात बता, के जरूरत थी तन्ने मरण की? क्यों गई तू? हैं? मैं पहले ही शर्मिंदा हूँ इस बात तै। मैं मानू हूँ, इतना बड़ा कदम ना ठाणा था मन्ने। एक बात बता, कोई दिक्कत थी, परेशानी थी? दिक्कत क्या थी? माँ सत्संग में जावै थी, मन्ने ना लेके गई। बस इसे बात मन्ने गुस्सा आया और मैं मरण चाल पड़ी। तू पागल हो गई के? इतनी छोटी ही बात पे भला कोए मरया करे के? हैं? कोनी मरया करे, वाही तो मेरी बुद्धि फिर गई थी, मैं चाल पड़ी। मैं के करूं, इन चीजां ने क्यूकर सुधारूं? छो छो में कर तो दिया मन्ने। तू मेरे तै बता देती, मेरे तै बात कर लेती, घर तै भाजणा के जरूरी था? अर तन्ने बेरा है माँ का तो। भाजी कोना, मैं मरण खातर गई थी, आप भी उल्टी उल्टी बात करण लाग रहे हो। हाँ तो बाबा, मरण खातर कहूँ हूँ, क्यों गई तू? बात भी कर सके थी घर में बैठ के। गलती होगी मेरे तै। इब मन्ने नू बताओ, इन चीजां ने मैं क्यूकर सुधारूं? इन चीजां ने क्यूकर सुधारेगी? बर्दाश्त तो करनी पड़ेगी माँ की, क्योंकि माँ के सुभाव का तन्ने बेरा है, वा तो बदले कोनी। आपां ने झुक कर रहना पड़ेगा। अपने दिमाग ने शांत रख्या कर। और कोई बात मन में आवे तो मेरे तै शेयर कर सके है। स्याणा, मन्ने थारी सारी बात सुण ली अर मान भी ली, पर थम मन्ने आज एक बात का जवाब देओ। माँ जो इतना टॉर्चर करे है, इतनी रोक टोक करे है, के वो सही है? के सच में नू जीवन जिया जा सके है? देख, मैं बताऊंगा तन्ने बात। पहली बात तो या है कि माँ भी अपना बुरा कोनी चाहती। अगर वा बुरा चाहती तो ब्याह ना होण देती। ठीक सै, वा सिर्फ न्यू चाहवे है। इन चीजां तै ब्याह का कोई मतलब ना है, ठीक है? आपने खुद नै ही ना बेरा, सच्ची बात तो या है। मन्ने बेरा है, मन्ने बेरा है, वा न्यू चाहवे है कि मेरी बहू काण कायदे में मान मर्यादा में रहवे। तो हम के उजाड़ करां? किसी ने बोलते ना, चालते ना, घर तै बाहर हम जाते ना, बस नू कहां कि घर में रहां तो सुख शांति तै रह लेण दे बस। इतनी तो ख्वाहिश है, कुछ ज्यादा तो कोनी ना या। तो खुश रहना खुद के तो हाथ में होवे है। क्यूकर रहां? रहण देगी जब तो रवांगे। हर एक पल ने एंजॉय करो। चाहे वो अच्छा हो, आपने कह दी, हमने मान ली, नू होवे कोनी ना। इब तो हम तो बाहर भीतर भी जाओ, थारा तो टाइम पास भी हो जाए, सारी चीज हो जाए, भूल भी पड़ जाए, पर हम तो 24 घंटा घर में रवां, माँ के स्यामी रवां, क्यूकर भूल पड़ेगी, नू बताइयो। यो टीवी लगा रखे, देख लिया कर, और के बताऊं? कोई फायदा ना है बात करण का, ये बेहूदी बात करनी है बस। तो स्याणी तू बता दे। इन चीजां का समाधान करो बस, माँ ने थोड़ा थोड़ा समझाना शुरू करो। डोगे मारे है, क्यूकर समझावे? इब तू ना समझ रही, माँ क्यूकर समझेगी? ठीक सै। और बाकी तू चिंता ना कर, देख माथे कै हाथ ला के ना बैठे, मैं कोशिश करूंगा। और अमित तै भी कहूंगा, वो भी माँ तै बात करे, मैं भी करूँ, देखां गलत सलाह तो बात ही है। ठीक। मन्ने बेरा है, कोई के मना करे, सब बहका बहका के चले जावे हैं। क्यों? वो उसने दिलासा देवे, वो उसने दिलासा देवे, सारे झूठे। किसी की हिम्मत सै नहीं बोलण की। मैं बोलूँ हूँ तो मन्ने भी चुप कर दे हैं सारे जने लाग के ना। सुणै है के? आजा नी बे। इब लिकड़ै कोनी। वो माँ, उसकी थोड़ी तबीयत खराब हो रही थी, दिखा के लाऊं डॉक्टर के। फिर ज्यादा असंग नहीं तो मैं चल पड़ूंगी गेले। ना ना, दिखा ल्यूंगा मैं, दिखा ल्यूंगा, क्यों दुखी हुआ है? गर्मी हो रही है। चलो। हाँ चल, जब दिखा ल्यूंगा मैं। ठीक सै। आजा, आजा। रुके, उल्टी आ, उल्टी आ। क्या हो गया माँ? के जाओ? डॉक्टर के। माँ, आसंग कोनी इसकी। के करे माँ यो? के है यो? जब या पैंट पहर राखी नीचे को, तो यो पेटीकोट पहनना के जरूरी है, हैं? तारे। माँ, के कर? के है यो? के है यो? हैं? जे इतना आजादी थमने मिलनी चाहिए, तो थम बाहर निकल जाओ, देश निकाला ले जाओ किते। तो फिर के करां माँ और? अरे ये झुंड है, ये। माँ, वो गलती होगी। गलती कोनी होई। मेरी गलती कोनी, इनने लेके दिए थे तो ये हमने पहर के फिर? तो माँ, तू पहरण दे कोन दे, के करां और? इसते बात करूँ ना, इसते बात करूँ ना। ले, इसने, इसकी खातर तो ये पैंट बुर्ट लिया और ये धोती, यो पेटीकोट है ना, यो तू पहर ले। अदब, अदब हो लुगाई का, पर्दे में रह ना लुगाई, सिंगरी डोरी जिब्बे सुथरी लाग्या करे, नू नहीं अक पैरी खुकनी अर चलती। तो फिर माँ, के गलत करण लागी? बेशरम है, या गलत कोनी करे। मेरी खातर ल्या दे एक इसी पैंट और यो झबला। वो किते कोन जावां माँ, कोन जांदी मैं घूमण ने। चल, बदल इन्ने। माँ, किते किमे कोन बदल्या, इन्ने लत्यां में जागी घूमण। अच्छा, इन्ने लत्यां में जागी? तो फिर नुए ले आया था के माँ ये, किमे पहरण ओढ़ण दे इन्ने। एक काम और कर, आजा, आ मेरे गेले। के आजा? सोहने लत्ते पहर ले। माँ, पहर रहा मैं सोहने। मैं न्यू कहूँ ना, और दूसरे पहर ले। के है माँ? माँ। तेरा बाप का, तेरी माँ का मुंह पर मारूं, तेरा बगा के जाके। चल, ओड़े पहर ये घुकनी। माँ। ले। अच्छा, माँ, मैं किते कोन जाऊँ, तो मैं सरपंच खड़ी हो ले। चल। माँ तो लग रहे हैं। खुले पड़े थारे कुआड़। मेरी बाट देख दे। चौधरी, चौधरी साहब। माँ, कितनी बार माफी मांग ली मैंने रास्ते में भी, आज के बाद मैं कोन्या पहरूंगी, जरूरी है कि हमने। आगन चल। चौधरी, राम राम। जीजी। राम राम है, थारी तीन चार। यो के है? या इसने पूछ। के है यो? राम राम। राम राम है। क्यों किलकी मारो थे? किलकी ना मारूं और के चावल मारूं तेरे? के बात होगी? तो बताओ। यो देखे, यो परान इसका, और या शहर में जाइयो घूमण के, मेरे घर यो नहीं चलेगा। के है यो? सिर पर लत्ता कोनी, खुले बाल इसके। कोई बात कोनी मौसी, आजकल के टाबर पहर लिए। ए! आजकल के टाबर पहर लिया करे, बहू बोटली। के है यो? माँ, यो था जमाई ने लेके दे दिया। जमाई ने ल्याके दिया था। तेरे ती के सिखाई गई थी, वा बता तू, जमाई की छोड़। के अदब में रहना है। फिर यो अदब सै तेरा, तेरी सासू ल्याई है तने, हैं? जब तू असल की बीज हो ना, तो सिर पर भी पल्ला रखे अपनी सासू आगे, और तू नंगे सिर आ गई। ठीक है वैसे। के बात है? लत्ते तो पहरी है, उघाड़ी तो कोनी हांडदी। अच्छा। तैयार करवा लियो। हाँ, करवा लियो। अरे, सबे पहरे सै, आजकल चलने से हो रहा है। बावला है के तू? तै भी पहरे ने, कै फ्री पहर के हांड्या करे, क्यों पकड़धारी बना है? फ्री घणे, मुड़ा ना रहो पुराने जमाने में, नए जमाने में आ जाओ। हाँ, तो तै भी रह ना नए जमाने में, और क्यों कहवै सै? मेरी बात सुने। चौधरन ठीक कहने लग रही है। अदब में रहा कर बहू बटोलनी, समझ गया ना? ये घणे कानून बनाने की जरूरत ना है। ये छोरी ना कह, हिसाब सर रहेगी उड़ै। अरे हिसाब से नहीं, हिसाब से रे से, बता के दिखे इसका? आड़े टकण ते लेके ने, और घेटी तक किमे कोन दिखता, और लत्ते पहरी सै। बात दिखण की कोनी होती, तो? बात इज्जत आबरू की होया करे। अरे इज्जत तो आख्या में शर्म होया करे सै। नू घूंघट काढ लिया और जेठ ने के मेरे सासू है पाड़ ली मूछ। एक काम और करो। आख्या की शर्म बताओ है ना, बड़े बड़े चश्मे ल्या के लगा दे, आंख्यां आली और ढकी जागी। चौधरण, एक मिनट मेरी बात सुनो। या न्यू कह अक तेरे लिए जमाई ना कही है ये पहरण की, तो थोड़ा अपने बेटे ने भी टाइट करो। मैं कहूंगी इसने, इसके बाप का कहने का के है? साड़ी ला दियो, मैं पहर जाएगी मौसी, ले जाओ थम। मेरे बेटे ने मैं आप संभाल लूंगी, पर थम अपनी बेटी ने संभालो। तो माँ, मैंने कह दी, आज के बाद मैं ना पहरूं, बस ये गलती होगी मेरे पे। एकदम चुप। चौधरण, गलती मानण लाग रही। अरे एक बात बता दूं, छोरी पे घणा दबाव बनाण की जरूरत कोनी। ब्याह राखी से, बेच कोना की, थारी गुलाम कोनी, और तो दब के रहेगी। हाँ के? तो रखो अपनी टूम ने। छोरी हाथां पर रखोड़ी से। समधन। अरे डांट। हाथां पर रखोड़ी है ना, तो सिर पे बिठाओ और गाम में घुमा के ल्याओ। जिस तरह कृष्ण ने जन्म लिया था ना, टोकरे में घाल के चल्या था उसका बाप, न्यू घुमा के ल्याओ। मैं ना रोकूं, पर मैं इसने नहीं रखूं एक मिनट भी। जिस दिन इसमें अकल आ जाए ना, उस दिन छोड़ आइयो, ना बेरा कर दियो, मेरा छोरा लेण आ जाए। ए, तन्ने जरूर दो दाजी, ना टाल कर दे। मेरे दो रोटी भारी कोनी छोरी की। बावला के हो था? पर बेटी घरां राखण की हो के वा गई? अरे के तू अंगूठा देण ना हो रही छोरी का? बाबू, इसका देखी जाए मेरे पा। किम्मी कोनी उजड़े, डाल की नू करया करे। हाय। ओए, पां पकड़ेगी। वही तमाशा कर दिया ना। तो है ना? इतनी बड़ी गलती भी ना थी माँ, मैंने कह दी थी, उड़े गलती मान ली थी। गलती क्यां तै कोन्या? जब तन्ने न्यू बेरा हा अगली न्यू रहवै है, उसका तन्ने पहनावा देख्या है? तले तो ऊपर तै ही ढकी पड़ी है। साड़ी बांधू, मैं उसकी भी ना मानू के माँ, जिसका ब्याह राखी हूँ मैं? ना, नहीं मान, बटेऊ की मानिए जब तू न्यारी हो जा, इब इसकी गेल्या रह है, तो तन्ने इसकी माननी पड़ेगी, समझ गई? अरे हिसाब सिर की मानने की, बेहिसाब की जमा कोनी मानने। अरे बेटी जा, तू आराम कर ले, तू भड़क ना ले, मैं देख लूंगा कौन लाड हिसाब सही जा। तू देख के लेगा? खूब देख लूंगा। अपने बालक ने संस्कार दिया कर, अपने बालक ने सिखाया करें। ये गलत बात हो है, ये माँ बाप हमरा लेकर बैठा है ना, ये नाश करेंगे। किम्मी गलत कोनी, अगली माफी मांगण ला रही, हाथ जोड़ण ला रही, वा इसके सर पे चढ़दी जा से, और तू भी जा। तड़के तेरी बहू भी नहीं वो करेगी या तेरे छोरे की बहू? कोई कोनी करे, जिसमें संस्कार से वो कोई कोनी करे। तो तेरी बिना संस्कारा की माना है ना इस बात ने। किसने? अरे संस्कार से सारे में, लेकिन थारी बुद्धि खराब हो रही है, तमने कोनी बेरा जमाने का, अनपढ़। ले माँ, तेरे पैर दाब दूँ। बस बेटी। घणी दूर तो आई है ना। ए बस, पैर ना दुखे मेरे। तो माँ, के जरूरत थी दूसरा गाम में जाण की? क्या खातर गए थे? बिना बात ना परेशान हुए ना। बेटी, मन्ने भुंडी ना लागदी थम, पर मैं न्यू चाहूँ हूँ कि या शर्म से ना या बनी रहवे। गाम के न्यू कहवे ना, के भाई फलाने की बहू अदब तै रहवे है, बस वाए चाहूँ मैं। और थारा किमे बोझ धर दी ना सिर पे, किमे थारे पे हल बुआंदी ना मैं, किमे थमने और किसे का सीरी लगांदी ना। माँ, हम तो घणी कोशिश करां हाँ अदब में रहण की, फिर भी बेरा ना क्यों किते न किते गलती हो ही जावे है। अच्छा नू बताओ, सुनीता के कहवे है फिर, आवेगी कि ना? आ जाएगी, यो घर रहा। तो फिर लेके क्यों कोनी आई? मैं बताऊं क्यों कोनी लेके आई? जिस दिन वो मेरे कहे में चलण लाग जाएगी, किमे खाओ, किमे बोलो थम, भीतर अपना घरां, पर बाहर अदब तै रहना है। जुकर पहले रहा करदी ना, साड़ी में, घूंघट में, नू रहना सीख लेगी, उसी दिन आ जाएगी, यो घर रहा। तो माँ, कोई बात ना, कदे कदा हो भी जावा माणस का मन। अर वे धणी बीर जावे थे दोनों फिल्म देखण। धणी बीर जावे थे ना, पर घर तै क्यों पहर के गई वा? मेरी आंख्यां तै ओझल से, किमे आग खाओ अंगारा को, मन्ने कोई मतलब माँ, कोनी। साड़ी तो पहर राखी थी उसने। हाँ। सबने थोड़ी बाइक पे बैठ के जाती, किसने बेरा लागता वा नीचे और साड़ी वा न्यू साम के बैठा जबर। फिर भी माँ, थोड़ा बहुत थम भी नीचे खींच लिया। बेटी, मेरे ते ज्ञान ना देवे, मन्ने तेरे ते ज्यादा उम्र खा रखी है, और जितना तन्ने नाज खा रखा है ना, इतना मन्ने नून खा रखा है। मन्ने दुनिया देखी है, दुनिया न्यू मौका देखदी फिरे है कि कित्ते किमे न किमे जगह पा जा कहण ने, और मैं वा छोड़ना नहीं चाहती वा जगह। आगी के समझ में? न्यू बता, तेरे ती मैं किमे कहूँ हूँ? मैं न्यू कहूँ हूँ कि ओला पल्ला में रहा करो, और तो किमे ना कहंदी। तो नू तो रवां ए हाँ माँ। तू आप तो ब्याह करके आई थी, मन्ने अपना ली ने कदे मुंह में घाली हो बात? ना। अक न्यू कही हो धन कोनी ल्याई? ना, ऐसा किमे कोनी कहा। तो माँ, जो चीज हम ओढ़ां पहरां हाँ, वा तेरी ल्या के दूँ हूँ ना। फिर बस मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरी बहू सब तै न्यारी टाल दिखे। आगी समझ में? अरे इस बात ने तम बुरी मानो ना, तो मानो बस, मन्नै आदत कोनी पैर बुचवाण की, इबे मेरे चालै हैं। हाँ भाई, बात इसी सै, छोरा इसा टोहिए, खुले विचारां का घर हो उनका, कोई रोक टोक नहीं हो छोरी पे। हाँ, वो आपकी मर्जी तै रह, ओढ़ण पहरण की, खाण पीण की, आण जाण की। हाँ, बस इसा ए चाहिए। हाँ, बस मन्नै तो, हाँ, ठीक सै भाई, मन्नै बेरा पाट के फोन करिए। ठीक सै, राम राम। के हो गया काका, क्यों घाम में बैठे भी रच रहा फोन पे? रे घाम में के यार, टेंशन हो रही सै। छोरी खातर छोरा देखणा सै, ब्याह करणा है उसका। छोरा, ब्याह कर तो राख्या काका बेबे का। रे किसी ब्याह राखी सै, उन्नै तो छोरी की जेल कर राखी सै, जीणे कोनी दे, खावै वा खाण दे ना, पहरै वा पहरण दे ना, किते आण दे ना, जाण दे ना, जमा बंधन कर राख्या है। काका, अगले तै बात भी करी है, खाली बेबे बेबे की सुण के नू कहण लाग रहा है। अरे अगले की उसकी सासू आई थी, और बरोलो बरगा मुंह आली, अन्ने बोली, नू नहीं पहरेगी, नू नहीं करेगी, उड़ै नहीं जाएगी, उड़ै नहीं जाएगी, नू थोड़ी आ रे बेटा। काका, ससुराड़ में तो अगली कहेगी, अगली की सासू है वा। इब तम नू छोटी छोटी बात आप छोरी नै घर नै बुला लोगे तो नू तो घर चालैगो नी काका, देख उसका। रे छोरी बुलाई थोड़ी थी, आप ल्याई थी हाथ पकड़ के। कम से कम मेरे तै बात करा यार पहली। समधी, या बात सै, थारी छोरी नू नू करै सै, मैं समझाऊं और के करूं, और वो मेरा काम था। तो काका लेके आई थी तो इब समझा के उल्टे भेज देंदे थम। अरे उल्टी बोल रही थी, नू बोली मैं इन्नै रखूं ए कोनी, फलाणा कोनी, मैं इसी छोरी मेरी भार्या भी कोनी, रखै तो राख ले, ना जांदी रह। देख ले काका, मैं तो नू ए कहूँ ना राखस, तन्नै बोझ ना हो छोरी, गाम नै बोझ हो जाए। रे किम्मी बोझ कोनी हो, मेरी बात सुण, ओड ओड जीभ काढी हांडै छोरी खातर, छोरी किते मिलदी कोनी, इन्नै राखणी ए कोनी आवै, ना म्हारै बहू रहण लाग रही। ठीक सै काका, हाँ। राख लिए। ठीक सै, जमाना ही ससुरा ही खराब माटी हो रही सै, लोगां नै बेरा तो है कोनी। आ किस तरह के करया करें हैं? इननै भी करड़ा काम कर रखा है। इस टम्पूड़े नै ठीक तो करवाऊं कोना, नू ए रेस दी जा है सदा की। अरे, के हाल भाई दीपक है? बढ़िया सूं, बड़े सुणा दे ना, तै कड़ै हांडै है? अरे, मैं थोड़े स्टेडियम कानी जा कहूँ था। बाल बूल बधा लिए किमें है? अरे यार, नू ए मखा, ठीक सै। बेबे का ब्याह खातर आया होगा, हैं? तैयारी त्यूरी करण खातर। कौन बेबे, किसकी बेबे? मैं किसे के ब्याह खातर कोनी आया, मैं तो नू ए आया था, छुट्टी पड़ गई थी, मैं घरां चल्या आवां। इब तो मन्नै चंद्रपाल ताऊ मिल्या था यार, सुनीता बेबे खातर छोरा देखण लाग रहा था, फोन पर बात कर रहा था। सुनीता का ब्याह ना 1.5 साल हो लिया। भाई, मन्नै भी बेरा 1.5 साल हो लिया, मन्नै भी याए कही थी। नू कह, मैं तो न्यारी ब्याहूंगा, मेरी छोरी नी घरां बिठा राखी बेबे ल्या के नै। न्यारा ब्याह करेगा? और? इसे तो कोई जिक्र ना करे मेरे आगे कि बताई ने। भाई, जिक्रा का तो बेरा कोनी कह था। बोल्या, छोरी की सासू आई थी घर नै, उल्टा सीधा कह थी, बोल्या, मन्नै तो छोरी राख ली, अपनी तलाक करवाऊंगा। करड़ा काम है भाई बाबू का भी। अर वा तेरी भाभी, उन्होंने बेशरम हो रही जमा। बताओ नहीं किमें घर ना बात हो जा, के रोले हो जा, झगड़े हो जा, कोई मतलब कोनी ना। भाभी के करेगी भाई, काका ए जब किसे की ना मानता, मन्नै तो कही और थी। ठीक सै, तू जा भाई, मत जाण दे। ठीक। पहला उन्हें देखूं, हाँ। देख, शर्म कोनी आंदी, बेशरमाई है, खरा की जमा बेशरमाई। इसके बेरा नै के हो गया, चालै कोनी। आ डांगरां तो मुश्किल होगी। यो तो कोनी चालै बाबू, पर तन्नै म्हारी जिंदगी चला दी और किमें कोन्या। जिंदगी तो फोन फान भी कोनी करया नू, चाणचक किस तरह? के करूं दो फोन करके नै? हाँ? आया तो राजी खुशी था, पर सांग और एक में दिखण लाग रे मन्नै तो। अरे किस तै लड़के आया सै? लड़ूं तो थारे गेल्या का, और किसे गेली लड़के करूंगा के मैं? बेटा मेरे गेली क्यों लड़ेगा बता, तो घर ना पूछा है कौन सा लड़ाई की बात करना है। बेशरमाई की हद होया करै। एक माँ बाप अपनी बेटी खातर अच्छा सोचा करै, थम न्याऊ सोचण लाग रहे सो। अच्छा, या बात है। या बात कोनी, बहुत बड्डी बड्डी बात हो रही है। के सांग बना रखा तुमने? उसका दूसरा ब्याह कर दूंगा, नू कर दूंगा, वो कर दूंगा। यो गुड्डा गुड्डी का खेल सै के बाबू? अच्छा, उसने मरण खातर छोड़ दी के उड़ै? के, अच्छा, मतलब वो ब्याह के ले गए हैं, वो स्पेशल मार आएंगे और किमें कर रहे हैं? हाँ, तन्ने के बेरा, छोरी तै बूझिए बैठ के ना, सीळा पाणी कोनी पीण दे। अच्छा। घेटुआ में गुट्ठा दे रखा छोरी के। मतलब थम भी थारी बहू का घेटुआ में गुट्ठा रखो सो दोनों जने, हैं? ओए, ऐ का बच्चा, बोड़िया ना पूछ ले, जब मैं आके ना भी कहंदा हूँ, भाभी तेरी माँ भी होती है, मतलब थोड़ी बहुत कह दे, तेरी माँ ने भी धमकाऊं मैं। सुनीता की सासू है कि ना करे सै, कि सुनीता नहीं करदी किमें भी? सुनीता, अरे उसने मेरे ते बात करने की भी जरूरत कोन समझी, लेकिन आगे हाथ पकड़ के नू मारी बगा के आंगण में, क्या मतलब था? बाबू, किमें न किमें गलती करी होगी टिंगरी ने। हाँ, जिद्दे वा लेके चाली सै, उरे पूछी सै, आगले तो सारी बात पूछी जाया करे। इतनी बात सुनीता तै पूछो हो, इतनी आगले तो पूछनी चाहिए, पर तमने सुनी एक बड़की, एक सुनीता कानी की। अरे वा उरे आ री थी, मोटे मुंह वाली, वा गोश्त पर मुंह वाली, उससे भी पूछी थी, नू बोली, या वा पैर ली पैंट बुरशट, फेर मैं उघाड़ी तो कोनी हांडे थी। ये लक्षण अच्छे है बाबू, हैं? के? सुनीता के, के पैंट बुशर्ट पैर ली थी उसने, और थम उल्टा सीधा बोलण लाग रहे, उसकी सासू ने गोश्त बरगे मुंह वाली, नू उसका बरगे मुंह वाली, थमने भी कोई नू बोलता हो तो? अच्छा, और इसने सुवाली दूंगा, छोरी तने बेरा है ना, उरे रहा करदी, जमा खुली रहा करदी, किम्मी खाओ, किम्मी पियो, उस पर तो सारी पाबंदी ला रखी है, जेल कर रखी छोरी की। बाबू, तू तो नाश करेगा, बेरा पाट गया सै मन्ने तो। रे नाश नहीं, चाहे सवा सत्यानाश हो जाओ, लेकिन ना छोरी ने दुखी नहीं देख सकता मैं। दुखी तो तैं करेगा छोरी ने, और तेरे तै अलावा दुखी कोई नहीं करेगा, नू देख लिए। कोनी, तू के सोचे सै, मैंने कच्ची गोली कोनी खेल रखी, मैं दूसरी जगह बात कर ली और अगले तै पूरी खोल ली। न्यू बोल्या जी, किम्मी खाओ, कित्ते उठो, कित्ते बैठो, कित्ते जाओ, कोई पाबंदी नहीं है। या तो मूर्खता के काम कर राखे सै बाबू तने, हैं? अरे क्यों नाश करण लाग रहा सै? सुनीता ने बैठा के समझा दे, जा बेटी तू जाके घर बसा ले, ये काम कर तू, दूसरे ब्याह की तैयारी कर दी बिना तलाक के, तू आडे काम करण लाग रहा बाबू। अरे अच्छा, छोरी नू नू आंसू रोवे थी, बेरा सै मेरा कालजा पाट पाट आवे था, थारे कोई फर्क कोनी पड़े। तड़के नै तेरी बहू सै वा, वा जाके आपके घरां बैठ गई, फिर भुंडी बना गई, मेरा तलाक होंदा कोनी फिर आके, अरे फिर दूसरा ब्याह करेगा के मेरा तू? किस तरह बैठ जाएगी? हम किमे कहांगे जिद बैठ जाएगी ना, हमने कोई पाबंदी कोनी ला रखी। बाबू, तैं तो करा है उल्टी बात। और हाँ। तन्ने बना दिया सांग घर का। सांग। आटा करेगा नाश। पहला भी कही थी, दोबारा फिर कहण रहा सूं तन्ने मैं। अच्छा। छोड़े कोनी करना है। तू मेरा बाप सै, मैं तेरा बाप सूं, तू मन्ने समझावेगा? बाप का तो बेरा कोनी कौन किसका है, पर लखणां में तो तैं बाप हो रहा है। तू बालक सै, तन्ने कोनी बेरा दुनियादारी का। मेरी बात सुन, डर के आगे भूत भी नाचे। ये हाथ जोड़ने, पाँव पकड़ने, हैं, दूसरे मोल लेने में हो जाए सै, और छोरी आला के हीणा हो सै। पण के करें, डर जा है कई, मैं डरूं कोनी किसे लाट साहब ते भी। भाई, ठीक है? सुनीता, ठीक सै के? हाँ, ठीक हूँ भाई। ये घर में के सांग बना रखा है? भाई, के सांग बना रखा है, बस होगी छोटी छोटी बातां पर लड़ाई। छोटी छोटी बातां पर? इतनी बड़ी बड़ी बात हो रही है वो, किसी बात करण लाग रही थी, उन बातां तू छोटी करण लाग रही है। तो भाई, तेरी मौसी का सुभाव का तन्ने बेरा तो सै, छोटी सी बात है, उसकी बतंगड़ बना के धर दे है। तो एक बात बता, तन्ने भी बेरा मौसी की छोटी ही बात कर दे है, बतंगड़ बना दे है, और उसका सुभाव किसा सै, इस चीज का तन्ने ज्ञान कोनी के? तो भाई, 24 घंटा नू घुट के थोड़ी रह जाया करे, एक आधी बार हो भी जाया करे। कपड़े तो पहरे हैं बस, के कपड़े, के कपड़े ही बात है बस। इब तू एक बात बता, इब तू आजाद सै पूरा? आजाद तो क्यों हूँ भाई, घरे उजड़न पर आ रहा और के। फिर के फायदा काढ्या उरा आके तने, हैं? इब के सांग बना रखा है, ब्याह करण लाग रहा है बाबू तेरा इब तो। ब्याह करण लाग रहा है बाबू, पागल हो गया के? भाई, लड़ाई झगड़े सबका घर में होया करें, और मेरी सासू नू ही छोड़ के गई है कि या सुधर जाओगी, तलाक थोड़ी लिया है कि दूसरी जगह ब्याह कर देगा। मन्ने ना रहना इस घर में, मैं खुद चली जाऊंगी, चाहे बेशक मन्ने पैर पकड़ने पड़ जाओ, दूसरा ब्याह मैं क्यों करवाऊंगी भाई? बाबू ने पूरी ठाण राखी सै कि सुनीता का दूसरा ब्याह करूंगा। आज तीन चार जणा तै कह भी दी, टाबर देख लो, 10 दिन भीतर इन्हें ब्याह के भी दूसरे घर भेज दूंगा। इसका मतलब बाबू बाटे देखा था कि एक छोरी उस घर तै आवे अर मैं दूसरी जगह ब्याहूं। नू तो बोला ले समझा दियो जाके ने। बाबू ने बस खाली तेरी बात सुनी है, अगला की बात किमे सुनी नहीं है, बस बता दूं हूँ। तन्ने के लाए दूते करे हैं, वो तो मन्ने बेरा नहीं सै। तू इब किमे बोला है, अर बाबू का किमे बोला थी। भाई, मन्ने किमे ना कही, भाभी भी अड़ै थी, बेशक पूछ लिए, और माँ भी उरै थी बस। बाबू तो नू कहा है, मेरी छोरी ने इतना दुख सै। अगर मैं घर छोड़ के आ रही हूँ, मेरा दूसरा ब्याह कर दो। बाबू तो दूसरा ब्याह करने तैयार हो रहा है मेरा। तो बाबू का फिर गया के? बाबू का फिर ना फिर बेरा कोन्या, पर इस घर क्यां का जरूर फिर रहा सारा का। शाना किसे का कोनी फिरा, इसके जींस टॉप पहरण के ऊपर उल्टा रोला माचा था, मौसी छोड़ गई। फिर क्यों पहरे तू जींस टॉप है? इन्हें ज्ञान कोनी के? सासरे में कोई पहरे करे किस तरह सी चीज है? इब थम इसके ऊपर क्यों चिल्लाओ? या तो उस टाइम पे भी अपनी गलती मानै थी और माँ ने भी हाथ पैर जोड़ लिए, मन्ने भी जोड़ लिए। बाबू ने बात कोनी मानी, बाबू ने बोला, मेरी छोरी जो करेगी ना वो करेगी, उरे रहेगी। तो उरे कोनी रहंदी, बाबू तो 10 दिन भीतर ही ना ब्याह होगा। ये बता तू के करेगी? किते ब्याह कोनी करूंगा भाई, मैं चली जाऊंगी, मैं खुद चली जाऊंगी, हाथ पैर जोड़ के ने। तेरी माँ ता तेरा बाबू ता बात कर ले, सीधी बात है। आप ही करांगे बात। कोनी मानता, मैं कसूती सुना के आया सूं, भयंकर भयंकर कही है मने। माँ समझाओगी और माँ करेगी बात बाबू ते। अरे बेबे, तू मने नू बता, तन्ने ननदोई ते बात करी है? ना भाभी, मन्ने तो किसी ते बात ना करी है। थम कर लो एक बार बात, मेरी बात मानते तो मैं क्यों आंदी अड़े? जीजी, वो थारा परिवार है, वो थारे ते नाराज सै, लेकिन नू कोना कि वे धक्के मारना चाहवे थारे। और के कह के गई थी मौसी, जिस दिन सुधर जा उस दिन मेरे घर ना आ जी, तो थम तो सुधरी सधरी पड़ी। मैं तो सुधर गई, मैंने तो माफी मांग ली थी भाई। अरे इसमें तो ननदोई ने तो हाँ भर ली थी, अब तू पहर ली कपड़े। तू चाहवे के सै? तू उस घर में जाना चाहवे है? मैं उस घर में जाना चाहूँ भाई। पक्का? लव मैरिज करी थी इसने, किसी बात वो तो बेरा सै मन्ने लव मैरिज करी थी। फिर बात तो करनी पड़ेगी कम से कम, इसते भी करा, माँ ते भी करा, अगले ते भी करा। भाई, इब थम बात कर लो, थम जाणो और थारा काम जाणे, मैं किमे कोनी कहूँ, बस मन्ने उस घर में जाना है। मैं कर लूँगा बात, जा कर ले काम। या जाना चाहो है तो यो काम तो करना ही पड़ेगा। पहले बाबू समझा दिया, ये माँ तो और बात करूँ, माँ करेगी किमे राह घाट घाल लेगी इस चीज़ का। और माँ तो बाबू ने समझा सके है, उसकी तो मानेगा ना, तो और किसी की ना मानता, ना ताऊ ने कहूँगा। माए। अमित, के बात सै भाई? ना ड्यूटी पर जांता, ना पेट भर के रोटी खांता, ना क्यां बतांता, सारी हाण उदास रहे। के करूं भाई, क्यां ड्यूटी पर जाऊं, किस खातर कमाऊं? खाण पीण का जी करदा नहीं, के करूं? और मैं जब घरआली छोड़ के चली गई तो के करूं भाई? इसा है, ये अल्ली जल्ली हर एक इंसान में आया करे, अर इनते लड़ना सीख्या करे, घबराया नहीं करते, परेशान नहीं होया करते। समझदार है, स्याणा है, दिमाग तै काम ले। तो भाई, इसमें मेरी के गलती है, नू बता दे, मन्ने उससे के कही थी? गलती किसे की नहीं होती, गलती हो है समय की और हालात की, जिनते इंसान लड़ना नहीं सीखता। अमित, तू एक काम कर ले भाई, ना तो परेशान होने की जरूरत, उनके घरां फोन कर ले, उनते बात कर, देख वे के कहें। और जितनी कोशिश हो, अपना घर बसाण की कोशिश कर मेरे भाई, क्योंकि बाहर आले, गांव आले, समाज आले, दुनिया आले सिर्फ स्वाद लेण के हैं, ये ज्ञान दे सके हैं, साथ नहीं। तो भाई, नू बता दे, घर बसाण में मन्ने कौन सी गलती कर दी और कित कमी छोड़ दी, के ना करया मन्ने? तन्ने सब क्यां करया, लेकिन वो कह्या करे ना। कह्या करे भाई, मन्ने तो इस बात का बेरा है, जो किमे करया है, माँ ने करया है। जब माँ ए हरकत नहीं करे ना, तो कौन जावर? माँ खुद छोड़ के आई है, के बेरा के के जोड़ के, अलम लगा के उन्ने छोड़ के आई है, के करके आई है। अरे इतनी गलती उसकी है, उन्ने मेरे धोरै आज तक फोन नहीं करया है। बीर मर्द का रिश्ता विश्वास का हो है, दोनों ने एक दूसरे पे इतना विश्वास होना चाहिए अक चाहे कोई भी किमे भी कहे जाओ, उनका विश्वास ना टूटण पावे। अरे ना, चाहे रिश्ता और चाहे धागा, एक बार गांठ पड़ जा ना, फिर वा बात नहीं रहती। अरे गांठ पड़न ते पहले अपने रिश्ते ने बचा ले, फोन फान कर ले मेरे बीर, अर परेशान मत होया कर। भाई, फोन। फोन कर, इब ना, थोड़ी बार डट के कर लिए, ठीक सै? करूँगा भाई। हाँ। फोन करूँगा, देखूँ करके फोन भी। उसने भी तो ना करया फोन मेरे धोरै, उसकी क्या मजबूरी है बता, वा तो कर ले कम से कम फोन। हेलो। हेलो, के करो हो? के बात है यार सुनीता, तेरे में कती समझ कोनी के? मैं के करूँ फिर, गलती तो थमने कर राखी है ना। के गलती कर राखी है मन्ने? तेरी गलती तो नू बता दे, इतनी बड़ी हो रही तेरे पे गलती, तू फोन करने जोगी कोनी मेरे धोरै एक बार। फिर वो बाबू ने मना कर दिया था ना कि तू फोन मत ना करिए। इब मन्ने ना कोई जरूरी बात बतानी थी, फोन करया था थारे धोरै। वो बाबू ना रिश्ता देखण लाग रहा है, ब्याह की तैयारी चल रही है। किसी बात करण लाग रही यार तू, के कहण लाग रही, सोची एक बार? मन्ने भी ना सोची थी अक नू बन जाएगी के, जो भी बात बताण लाग रही हूँ ना, सच्ची है या। तो तू कह तो सका, नाट तो सका है यार, तेरा ब्याह हो रहा जब। कितनी बार नाट गई, मेरी बात मानना है क्या? इब भाई भाभी तै बात करी है मन्ने, तो वे नू कह थे, मैं बाबू तै बात करके देखूंगा और एक बार उड़े भी बात करूंगा। किसी बात करण दे, पागल वाली बात ना करे यार, मैं पागल हो जाऊं के यार, मैं के करूंगा यार? एक बार माँ तै बात कर लियो, थम तो बात कर लियो, अक थम भी कोनी आ सकते अड़े। यार, आनंद। गलती मेरी एकली की थोड़ी ना, गलती तो थारी भी तो है। थमने क्यां खातर लेके दिए वो कपड़े? वो कपड़े पहरे जब्बे तो यो बिघन घड़्या है। तो यार, आदमी पहर ओढ़े कोनी के? तो या बात माँ ने समझाओ ना फिर। यार माँ पुराने ख्यालां की है यार माँ, यार माँ कद समझेगी? माँ तो कदे कोन समझे। तो मन्ने ना बेरा, मन्ने जो बात थी ना, वा बता दी, थम देख ल्यो, इब कर ल्यो, मन्ने ना करवाना दूसरा ब्याह। यार तू कम से कम नाट तो जा एक बार। नाट रही हूँ, मैं नाट रही हूँ। कौन इब्बे पहली गाड़ी में बैठ के कोना जाती। बस बात बताई थारे तक, बात कर ल्यो के माँ ने भेज द्यो के थम आ जाओ एक बार। तो यार तन्ने इतनी बड़ी बात बहुत कह दी, मेरे ब्याह खातर रिश्ता देखण ला रहे हैं, नू देखण ला रहे हैं। तो मन्ने कौन सा ब्याह करवा लिया, मन्ने बात बताई है। चल ठीक सै, सुन। हाँ। तू एक बार रोकिए, मैं बात करूँ माँ तै। माँ मान गई तो ठीक सै, ना फिर मैं आऊँ हूँ। ठीक। ठीक सै ना? ठीक है। ठीक, अपना ख्याल रखिए, हैं? ठीक है, थम भी। ठीक। बेरा कड़े गई माँ? आए माँ, कड़े जा रही थी? कितनी देर तो बाट देखणा रहे हम तेरे। के जा रही थी? नाल ले आई सूं। के करे नाल का? वो तेरा बाबू दो बार ब्याह हो ना उसने, सुनीता ने। घणे सुथरे कर्म करण लाग रहा है। माँ, अच्छी बात कोन्या। बाबू तो नौ हाथ कूदण लाग रहा सै। और बोल ना, मेरा के के बोल रहा सै, समझ में कोनी आंदी। नू कह मेरी छोरी ने दोबारा ब्याह दूंगा, नू कर दूंगा, मेरी छोरी ने इतना दुख सै। सुनीता तै बात करी थी माँ, इसी कोई बात ही कोनी। दुख सै कित? अपने हाथां बिघन बो री है, न्यू बता दे। अरे सासरे में रह के सासू ननद की ना मानेगी तो किसकी मानेगी? ए माँ, हैं? वा छोरी मानण के तैयार बैठी है, न्यू कह मन्ने भेज दो, मैं घर बसा लूंगी, तम कहोगे ना जुकर कर लूंगी। माँ, एक काम कर ले, बाबू तो मानदा कोन्या, तै अगले तै बात करके देख ले, हैं? भाई। के बात, के वो भरोसा, अगले मान जा तेरी बात। ना तो तलाक हो रहा, ठीक, ना किमे बड्डी कहा सुणी हो रही। यो ठा कै टंडीरा चाल पड़या अक मैं छोरा देखूंगा, कोई वजह तो होणी चाहिए। अगले नै जब बेरा पट गया, दूसरा बल केस नै घुमाए पाओगे? माँ। हैं, किते लिकड़न की जगह रहवेगी ना बड़न की। केस तो वो बात अलग सै, पूरा गांव वाले अपने मुंह में गू दे देंगे और बिन खामना, और किमे बात कोन्या। और देख ले, सुनीता नै कह दिन होए आई नै, जणी जणी न्यू बूझ जा है, आए, के बात होगी? सिर्फ न्यू कह रखी है। कहेंगे, सारे काम करेंगे। इबे तो जणी जणी कह है, फिर जणे जणे कहेंगे, गांव वाले भी कहेंगे, सारे कहेंगे। तू एक काम कर ले मेरे माँ, उसकी सासू तै बात करके देख, के भरोसा मान जा। मान के जागी, किमे पाप थोड़ी ना कर रख्या है। बस तो कर गुनाह थोड़ी ना कर रख्या है। न्यू कह दूंगी, अक तू न्यू कह के गई थी ना, अपनी छोरी नै समझा दिए। हाँ। तो मन्नै अपनी छोरी समझा दी और ले जाओ। बस, एक बार तू बात कर ले माँ, कोई के भरोसा कुकर बस जा नै। तेरे बाप की देख ली मन्नै बाट, और इब या बात मन्नै ऐसा लगानी पड़ेगी, चाहे मन्नै जाके उनके पां पकड़ने हो। जाके रहने दे माँ, जावांगे पाछे। पहले तो फोन पर बात कर, फोन पर बात करने का घणा ही फर्क पड़ जाए है। एक अगले की बात ली जाएगी, दी जाएगी। मिला फोन। चल, भीतर चल, गाम सा हो रहा माँ। ओम श्री श्याम देवाय नमः, श्री श्याम देवाय। इसका बेरा कोनी, एक मिनट में बाज खड़्या हो सकता। दो तो बत्ती भी ढंग तै ना करण दे। हेलो। हेलो चौधरण, राम राम। राम राम जी, राम राम। थारी तीन चार, कई दिन में फोन करया। हाँ, कई दिन में के, बस करण नै तक पहले ही हो रही थी। ठीक ठाक सो ना? हम तो ठीक सां, आप बताओ। हम भी ठीक सां, करां हां गुजारा। बस जी, गुजारे होने चाहिए। किमे थोड़ा बहुत होया कि किमे सीला दिमाग? मेरा तो सीला है दिमाग, थम बताओ, सुनीता का किमे पलट्या के, बुद्धि किमे आई के ठिकाणे? सुनीता तो जी उस दिन की न्यू कह है अक माँ, मन्नै तो मेरे सासरे जाणा है, मेरी सासू जुकर कहेगी ना, मैं न्यू कर लूंगी। और चौधरण, एक बात और बताऊं के? बता दो। म्हारा इसका बाबू है ना, वो आपने देख भी लिया होगा, वो है थोड़ा आकड़ू दिमाग का। उसके दूसरे की प्रीत कोन्या, वो अपने बालक बालकां का है बस। वो मैं न्यू कहूँ थी अक तमने बेरा पटना चाहिए। क्या का? जो बात आड़ै होण लाग रही है। और थारा घर में जो बात हो है, उनका मन्नै के बेरा, यूं बताओ। हाँ, तो जाए बताए बिना के बेरा लगेगा? जाए तो फोन करे है ना चौधरण। हाँ, तो बताओ ना। वो सुनीता खातर है ना, इसका बाबू और छोरा देखे है। के मतलब? मतलब उसका न्यू है मन में, अक वा सुनीता नै राख के राजी कोन्या। कौन राख के राजी कोनी? मतलब थारे बाबत। एक तो बावली बातें का किमे धन कोनी होवे, टूम कोनी होंदी। अर इसी या हमने जमा ए ना ताई थी घर तै, अक भाई कदे तई ओड़ै रहेगी। या बात तो मन्ने भी कही थी चौधरण, अक छोरी ऊँ आ रही है, इसे इसे काम नहीं करया करते। बोला मन्ने भेजणी ए कोन्या, जिस घर में मेरी बेटी नै दुख हो, मन्ने भेजणी ए कोन्या। तन्ने बेरा उसके सुभाव का, तो मैं तेरे कानां न्यू घाली है बात, अक तू चाहे खुद आ जा अर चाहे छोरे नै भेज दे, अर इन बालकां का घर बस्या रहेगा, ना तो देख इसकी। तो मेरी बात सुनो, थम नाट कोनी सकदे उसनै, के छोरी ब्याह राखी सै हमारी, ब्याही थी ना और किते ब्याह होगा? ओहो, चौधरण, नाट, मैं तेरे धोरै फोन ना क्यों करूं है, जब नाट्या जा है तो? तन्नै बेरा कोन्या, किसे मथन का आदमी है। थारी घाट चालै सै, वा तो मैं देख आई थी। किम्मे लगा लो जी, घाट चालणी लगा लो, चाहे भाई हम बोलां ए घाट सां, न्यू लगा ले। थारी घाट चालै है, पर मेरे घर में ना, मैं इब लग तो मेरे बेटा बहू कहे में थे, आज मन्नै करणा है जो कुछ करणा है। वो ब्याह सकै है दूसर अपनी छोरी नै, पर मैं ब्याहण ना दूं। मैं इब्बे आऊं हूँ लेके अमित नै। ठीक सै चौधरण, मैं तो न्यू कहूँ थी कि अपने देख लियो टेम रहते। देख लिया टेम है, न्यू कर, तैयारी कर अपनी बेटी नै घालण की, अर मैं आऊं सूं लेण नै। चौधरण। अमित रे। तैयार है। हाँ माँ। उरा। तो पाणी बळै है। सुणा है के? हाँ, सुणूं। बोल। वो सुनीता का बाबू उसका दूसरा ब्याह करे है। अर वा कती ऐतराज में है, वा ब्याह ना करना चाहती, इसे घर में आणा चाहवे है। आपां चालां के, एक बार बात कर आवां, उसने लिया। बावली हो रही है के? आपां क्यूकर चाल सकां हां? पर देख, सीधी सी बात सै भागवान, मैं नहीं चाहता अक जो भाई अमित में बण रही ना, वो मेरी गेल बणे। के बण रही है उसमें? अरे, इस तै फालतू भी बणन में कसर सै के? हैं? अरे, वो अपने घरां बैठी है, उनके घर के दूसरा ब्याह करण लाग रहे हैं, यो आड़ै तड़फै है, इस तै फालतू। करण की सोच रहे हैं, ब्याह करया ना है, सिर्फ उसका बाबू सोच रहा है, सारे घर के ऐतराज करें इस चीज पे। अर आपां ने भी ऐतराज सै, कोई खोट ए कोनी होया। अभी के हो गया, जे कपड़े पहर लिए तो इतना सा खोट खातर रिश्ते कोनी तोड़े जाया करे। तो बात तेरी ठीक सै, पर मैं नहीं जा सकता, अर ना तन्नै जाणा। आपां ना जावांगे तो कौन जावेगा? एक बार माँ तै बात कर लो ना, उसने ले आवां। हाँ, थारे भाई के बारे में ही सोच लो, उसकी देखो क्या हालत हो रही है। हालत मन्नै भाई की भी दिखे है अर तेरी भी दिखे है। आच्छी ढाळा बेरा है तन्नै अक इस घर में माँ की चालै है। माँ जो फैसला लेवैगी ना, वो पत्थर की लकीर है, उसनै कोई मेटणिया कोनी। तो मेरी हिम्मत ना है माँ तै बात करण की और उसके स्यामी होण की। तो मतलब अगर उसका बाबू जबरदस्ती ब्याह करेगा, थम हो जाण दोगे? तो हम कर भी के सकें हैं? कर क्यों ना सकते? तलाक थोड़ी होया है। तो ल्यावांगे अपनी ने। तो माँ के समझ में आओगी जब तो चालांगे, जब तो ल्यावांगे, हैं? अक इस तै ऊपर तै होके ल्यावां, हैं? मेरे तो कुछ भी समझ में ना आ रही। समझ में तो मेरे भी। तू घणी बेफालतू की टेंशन ना ले, जो कुछ होगा ना वो ठीक होगा। सुणी? ठीक सै। चौधरण, चौधरी साहब, सुनीता। ओहो, आओ, राम राम, राम राम। आओ चौधरण। राम राम। राम राम जी। सुनीता के ब्याह में शामिल होणा है के? राम राम जी। राम राम बेटी। ब्याह में आए सो के? हाँ, ब्याह में आए सां। राम राम। चलो बढ़िया सै, दो लाडू तम भी खा लियो। हाँ। क्या दो क्यों, सारे खावांगे लाडू। क्यां तै कहो थी? शर्म आवै थोड़ी बहुत। अरे बेरा हमने इनका, ये ना माफी मांगण आए सैं, नाक रगड़ेंगे तो भी कोनी भेजूं छोरी ने। नाक क्यों रगड़ेंगे? गलती इनकी सै। क्यां की गलती सै? अच्छा। हैं? और बात तेरी छोरी करे, बोले, खसम नानी करे, दो तो डंड भरा है, क्यों? सीळा पाणी कोनी पीण दिया छोरी ने, सारी बतावै थी मन्नै। छोरी ने किम्मे कोनी बताई तेरे तै, ठीक सै? दो उसके आंखां में आंसू देखे नै, अर तू रोया नै, हैं? तन्नै क्यों इसी सांग बणा राखी सै? उसका दूसरा ब्याह के करे सै, और यो लटोटर करण लग रहा तू। तो बेटी का दुख किस तरह देख लेगा रे बाप? तलाक ना हो रहा, किस तरिया भी ना ब्याह सकता। हाँ, तलाक भी करा देंगे। क्या करा देगा? हाँ, दाऊ करवा देंगे। मेरी बात दुखी रखें तो। ब्याह करो ना थारी छोरी का। हाँ। ब्याह करो तो फिर म्हारे गेल तो हिसाब किताब कर लियो। हाँ, के हिसाब सै थारा म्हारा? थारा म्हारा कोई लेणा देणा ही कोनी। म्हारा छोरा मरया कोनी है, ना दिया है तलाक। और जा आगे ना जाके खड़े हो गए ना, तो खेंचा ना लिकड़ेगा, पगड़ी धरे पैंडा ना छूटेगा। वो तो तमने कोनी बेरा, मैं खड़्या हो गया ना, तो थारी तो जमानत भी ना होगी। तो छोरी तै तो बूझ ले। के बूझ ले छोरी तै? छोरी मेरे तै न्यारी थोड़ी है। छोरी जाण खातर तैयार बैठी सै अगले के गेल्या, ठीक सै? बता तेरे बाप। बता ए सुनीता। बाबू। इसने घर बसाणा सै। मैं जाणा चाहूँ हूँ, तो क्यों करे है मेरा दूसरा और जिद रोण लाग रही थी, बाबू मन्नै दुखी राखे सै नू। तो बाबू, मन्नै नू थोड़ी ना कही थी कि मेरा दूसरा ब्याह कर दिए। मन्नै बेरा सै, तेरी माँ ने तेरे भाई ने डराई होगी। बाबू, बाबू, रुक जा, सुण ले किसे की बात। या छोरी की मैं बताऊं, सुण ले सारी बात। तू कान के कच्चा हो लिया जमा। सुनीता। बाबू, उस घर में मन्नै कोई दुख कोना, बस मेरी सासू नै पैरण ओढ़ण तै दिक्कत है, वाही गलती थी। और वा गलती मैं मानण लाग रही हूँ कि जिस तरह मेरी सासू को मैं न्यू ही करती थी। वा दिक्कत इब कोना माँ नै, पहले थी। इसका मतलब बेबे किमे भी ओढ़े पहरे, कोई दिक्कत कोना माँ नै। कंट्रोल में रह के, न्यू नहीं अक तू निक्कर बुरशट पहर के ना गाल में लिकड़ेगी। हिसाब तै। तो माँ पूछूं ही तो हूँ मैं। सुनीता। मैं बताण लाग रही हूँ, जो है ना एक लुगाई का सुथरा लागे ना, वो पहरणा है। सुथरा और लुगाई का सुथरी कै साड़ी और कै सूट। ठीक है, तो फिर सूट साड़ी पहर लूंगी, कोना पहरती है। हाँ। माँ, टाइम देख्या जा करे, किस जगह के चीज पहरण की हो है। इब तू तेरे गाम आ रही है तो जींस पहर ले, कोई दिक्कत ना होती, पर तेरे सासरे जागी देख, वो हो पहरावा, ठीक सै? उनका जो पहरावा है, नू ना देख तेरी सासू कानी किस तरह खड़ी है, उन तै बात कर, के पहरणा है, के ना पहरणा है, वो कहेंगे ना, वो चीज पहरिए तैं, ठीक है? माँ, इसकी गलती कोनी थी, वो मैं ही लेके आया था कपड़े और वो इस तै पहराए थे, ना तो बढ़िया पहरा करदी। बेटा, तेरी माँ घर की बड्डी है और या है ना, जो भी घर में कानून बणावैगी ना, वो गलत कोन्या बणावै। हाँ, बाळकां नै भूंडे लाग्या रे बड्ड्यां के कानून। एक बात बताओ, सुनीता, थमने अपनी पसंद तै ब्याह करया था, मन्ने कदे जिक्रा करया के? उस तई कहियो, तेरे तई कहियो। ना माँ। कदे दान दहेज का, लेण देण का जिक्रा चल्या हो? बस मन्ने या ही बात कही थी कि थम अदब तै रहो भाई, घूंघट गाती में, ओल्ले पल्ले में, कोई न्यू ना कहवे कि भाई रांड लुगाई है, इसके छोरयां की बहू, छोरयां के बस की कोनी, थोबड़ा उलाळे हांडे। तो माँ, उस दिन तन्ने ना बात ना सुनी, उस दिन हम फिल्म देखण जावां थे, इस मारी पहर लिए मन्ने कपड़े। तो पहले ना देख के ये फिल्म अपनी सासू की सेवा। बेटा, देख, अपने घर में बसा लियो। ना माँ। मैं ना चाहती अक मेरी बेटी घरां आके बैठे। मेरी भी गलती है, मैं भी इन पे घणी बंदिश लगा दी। यो है ना, यो मारे, यो है मोटा दिमाग का ऊंट। माँ, सही कह। समझना है। और गलती की बात इसी, जे आगे तै ऐसी कोई गलती करे ना तो उरे ल्याइयो ना, हाँ। उरे सजा दे दियो। अपनी ना चाहे धमकाइयो, चाहे खुरकाइयो, चाहे मारियो। क्योंकि म्हारा बाबू फिर रिश्ता टोहण लग जाएगा। या आपने बहुत समझदारी की बात करी, 1 लाख रुपये की बात सै। आपके भी समझ में आई होगी, बाप का बेटी में मोह हो जाया करे, हाँ। पर नाजायज मोह भी दुखी करया करे, ज्यूकर आप दुखी होए हो। बस बेटा, या है बात सै, गलती तो मेरे ते भी हुई, फिर मैंने बेटी के आंसू देखे ना, बस नू सै, एक बाप का। सारी गलती तैं खुद करण लाग रहा था। बेटी बेटी की बात सुनी, अगले की तन्ने एक बात नहीं सुनी। अगले की बात सुना रहे तो तन्ने निचोड़ का जिद्दे बेरा पाट जा रे। अच्छा रे, छोड़ दो ना सारी बात, बरात आ रही है ना। हाँ, बरात आ रही है। इब न्यू, थाम न्यू बताओ। जीम के जागी बरात में, बिना जीमे नहीं जागी। हाँ, तो बना ले बेटी। न्यू बताओ, या भी पैंट शर्ट में जागी कि साड़ी बांध के जागी म्हारे गेले? साड़ी में। हाँ, तो तैयार हो ले सट देसी। वो थारा काम है, क्यां में लेके जाओ। हाँ। आ जाओ, आपां चाय पी लेंगे। म्हारा जो सिस्टम था बिगड़ गया, वो बिगड़्या बाप की वजह तै। क्यों? क्योंकि न्यू सुणन में आई है, अक बेटी है ना, वो बाप नै घणी प्यारी लागै है। तो या बात सब मानै है कि भाई बेटी बाप की प्यारी हो है, लेकिन लाड इतना करो ना जितनी जरूरत हो। अरे अगली का घर बसै है तो उसनै बसण क्यों ना दो? इसा लाड के काम का जिसमें अपनी बेटी ए घरां बैठ जाएगी? तो इसमें चाहे बाप हो, चाहे माँ हो, चाहे चाचे हो, ताऊ हो, भाई हो, कोई भी हो, जब सबकी लाडली बेटी घरां बैठे है ना, तो पूरे गाम ताईं जवाब देण की जिम्मेवारी सारे परिवार की हो जाए है। तो इसी गलती ना करया करो। हिसाब का प्यार प्रेम बहुत अच्छा हो है, दोनों पक्षां की सुणनी चाहिए बैठ कर न, न्यू नहीं अक ठावै जेळी करपट मेली। दोनों की सुणो, जिसकी गलती लागे उसकी गलती बताओ, अगला सुधरे बहुत अच्छी बात है, ना सुधरे तो प्यार प्रेम तै अपने न्यारे हो जाओ, क्योंकि लड़ाई में तो लोग तमाशा देख्या करै। या चाहे घर की बात लगा ल्यो, चाहे रिश्तेदारी की बात लगा ल्यो, चाहे किते भी लगा ल्यो। यो म्हारा एक छोटी सी कहाणी थी या स्टोरी थी, या आपके समझ में आई होगी। मैं उम्मीद करूँ हूँ अक भाई आप हमारे चैनल नै बहुत सपोर्ट कर रहे हो और आगे भी करते रहोगे। हमारी गलतियां पे पर्दा ना गेरया करो, हमने बताया करो कमेंट करके, भाई किस में के गलती है, किसका ओढ़ना पहरना, किसका बैठना उठना गलत है, तो हम पूरी कोशिश करांगे अपनी ओर तै सुधारण की। तो इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ तै सबनै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। ऐसे ही बनते रहियो, हम भी आपके लिए अच्छे अच्छे पारिवारिक नाटक लाते रहांगे और आप देखते रहियो और बताते रहियो। जय राम जी की। राम राम जी, राम राम, राम राम। स्टोरी नै तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी नै जाके नै लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।